नाज़रीन तव्हांखे आगाह कंदा हलूं त बाज़ारुनि में SOPs ते को बि अमल कोन थी रहियो आहे। SOPs ते अमल न थियण जे करे माण्हू कोरोना में मुब्तला थी सघनि था। वधीक ॾिसूं था कोटड़ी खां लियाकत चांडियल जी हिन रिपोर्ट में। नाज़रीन अस्सलाम वालेकुम। नाज़रीन जीअं त तव्हां ॾिसी रहिया आहियो त कोटड़ी जी मेन बाज़ार आहे जंहिंमें दुकाननि ते मौजूदु माण्हुनि खे कोई SOPs ते अमल न आहे ऐं SOPs जूं दरियूं उड़ी रहियूं आहिनि जेके इंतिहाई जो सरासर लाक़ानून आहे। अहिड़ो कोई कानून दान मौजूदु न आहे जेको SOPs ते अमल कराए। दुकानदारनि जे तरफ़ खां मार्केट जे तरफ़ खां कोई कोन्हे जेको पंहिंजो अमल कराए। जी हाँ नाज़रीन तव्हां ॾिसी रहिया आहियो जीअं त जेको तालका कोटड़ी जी मेन बाज़ार आहे जंहिंमें SOPs ते अमल न थी रहियो आहे। लियाकत अली चांडियो, ब्यूरो चीफ, डिस्ट्रिक्ट जामशरो, सबको न्यूज़। हुकूमत खे अपील आहे त इंतज़ामिया खे पाबंद कयो वञे ताकि माण्हुनि जी ज़िंदगी बचाए सघिजे।